जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चले एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ मुख्यमंत्री के शपथ ग्रहण म आही मोदी और शाह। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 13 के होही कार्यक्रम। दू डिप्टी सीएम अउ 13 सदस्य के मंत्रिमंडल संभव। छत्तीसगढ़ म बदले जा सकत हे सीएस डीजीपी, राजेश मिश्रा, हिमांशु गुप्ता पुलिस मुखिया के रेस म। महीना के अंत तक छत्तीसगढ़ म बदलही हवा के दिशा, बढ़ही ठंड। मुंबई के पूर्व मेयर दत्ता दलवी 12 दिसंबर तक न्यायिक हिरासत म, मामला के सुनवाई आज। ग्रेटर नोएडा प्राधिकरण ह बिल्डर मन ऊपर खरीदार के मुद्दा ल सुलझाए बर आज बुलाइस बैठक। रांची म नाबालिग ल अगवा करके गैंगरेप होइस, आठ लोगन के ऊपर आरोप। भारत आज ले आर्टिफिशियल इंटेलिजेंस शिखर सम्मेलन बर वैश्विक भागीदारी के मेजबानी करही। संसद के शीतकालीन सत्र के सातवां दिन कांग्रेस सांसद धीरज साहू के पास मिलिस 350 करोड़ कैश अउ पेरियार के जिक्र के हंगामा संभव। शिवराज सिंह ह रखे रहिस मोहन यादव के नाम के प्रस्ताव, 13 दिसंबर के होही शपथ। जगदीश देवड़ा, राजेश शुक्ला मध्य प्रदेश के डिप्टी सीएम, तोमर स्पीकर होही। आज मिल जाही राजस्थान ला नवा मुख्यमंत्री, महिला या सामान्य वर्ग ले हो सकत हे अगला सीएम। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलू और तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ प्लस 21 म, आप मन के हक के बात।